तो देख सकत ह कुछ इस प्रकार से भीड़ लगे हे जगह अभी। तो यहाँ पर देख सकत ह संगवारी, बड़ा सा घंटा, नारियल के भरे भंडार हे, सब अपन अपन आके मन्नत मांगत हे और नारियल बांधत हे। और यहाँ देख सकत ह मंदिर खूबसूरत से, और यहाँ पर बोर्ड में लिखे भी हे, देख सकत ह चरण कुंड, क्योंकि मूल ल छू के ही सब कुछ बता देथे दाई ह। देख सकत ह बंदर देखे बर सब झी इकट्ठा हे जगह, ठीक है। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन देखे हो आप मन गिरौदपुरी जो सिस्टम है ओकर वीडियो देखे आए हो। तो हमन थोड़ा आगे अउ पहुँच गए जगह जो गुरु घासीदास के मंदिर है जगह, अंदर में जो पूजा पाठ होथे यहाँ पर, बहुत कुछ होथे। अंदर जाबो तो आप मन ला दिखाहूँ। कुछ इस प्रकार से जगह देख सकत ह भीड़ भाड़, और यहाँ पर भी देख सकत ह पीछे तरफ सब तरफ ठेला मेला जो कुछ सामान है बेचरी भांजी की, जतका टिकरी फुंदरी जाता नरियर तरियर हर चीज यहाँ भीड़ भड़ाका। ये मेन जगह है, ये दो जगह है, ठीक है, मंदिर और स्तंभ है गुरु घासीदास के। तो अभी अंदर हमन ला इस साइड में जाना है, देख सकत ह इस साइड में। तो चलो चलथन और आप मन ला दिखाथन गुरु घासीदास के मंदिर, और पुराना से पुराना मंदिर है, ठीक। चलो देखत रह। मन देख सकत है यहाँ पर स्कूल के बच्चन बहुत सारा आए, यहाँ पर पुलिस भैया भी ठाड़े देख रेख बा। तो चलथन यही अंदर और आप मन ला दिखाथन। तो देख सकत है कुछ इस प्रकार से भीड़ लगे है जगह अभी। अब भीड़ है भाई, अभी 18 दिसंबर चलत है महीना के, ओकर वजह से अब दिन दिने भीड़ लगत रही गिरौदपुरी में, ठीक है। देख सकत है कतका ज़्यादा भीड़ है जगह अभी। एक अंग ला आना, एक अंग ला जाना, चप्पल रखथन यहीं पर और अंदर चलथन। तो यहाँ पर देख सकत है संगवारी, बड़ा सा घंटा और कुछ इस प्रकार से नज़ारा यहाँ के खूबसूरत से, बहुत ही शानदार। और यहाँ पर नारियल बांधे के है अपन मन्नत, यहाँ पर आके अपन मन्नत मांग के नारियल बांध सकत है अपन नाम से। और जब भी पूरा होही नारियल के आप मन के मन्नत, तो यहाँ पर आके आप मन ये निकाल सकत है, जो कुछ यहाँ कार्यक्रम है आप कर सकत है, ठीक है। तो कुछ इस प्रकार से नज़ारा है, जेती देखो तेती नारियल ही नारियल, व्हाइट व्हाइट कलर में आप मन ला दिखाई देत होही, बहुत ही खूबसूरत। ये देख सकत ह कुछ इस प्रकार से नज़ारा, नारियल के भरे भंडार हे, सब अपन अपन आके मन्नत मांगत हे और नारियल बांधत हे। तो संगवारी हो, आप मन जेकर देख सकत ह जोड़ा जैतखाम यहाँ पर गड़े गुरु घासीदास बाबा के, और यहाँ पर देख सकत हो आप मन दिया जलाए गे हे। ये देख सकत हो, ये दे दिया, कुछ इस प्रकार से दिया जलाए गे हे जगह, देख सकत हो। और यहाँ पर आप मन पढ़ सकत ह, कुछ इस प्रकार से लिखे गे हे जगह, जो कुछ नाम है आप मन पढ़ लो स्वयं। और यहाँ पर आप मन देख सकत ह कुछ इस प्रकार से यहाँ पर बाबा जी बैठे हैं, अपन सेवा सत्कार करत हे। मंदिर है जगह गुरु घासीदास बाबा के गद्दी, ठीक है। और यहाँ पर दर्शकगण मन आत हे, पूजा पाठ करत हे, बढ़िया से मन्नत मांगत हे अपन, कुछ इस प्रकार से। तो कुछ इस प्रकार से अंदर के सीन है गद्दी के संगवारी हो। और यहाँ देख सकत ह मंदिर खूबसूरत से, और सामने ही देख सकत ह यहाँ पर भी एक छोटा सा मंदिर है गुरु घासीदास बाबा के। तो यहाँ पर भी गुरु घासीदास बाबा की गद्दी देख सकत ह, खूबसूरत सी नज़ारा। और यहाँ पर भी देख सकत ह गुरु घासीदास की गद्दी, खूबसूरत सी नज़ारा। तो संगवारी हो, आप मन देखे हो तीनों मंदिर के भी दर्शन कराए हैं। छोटे छोटे गुरु घासीदास की गद्दी है, एक, दो, तीन, तीन ठो गद्दी है जगह, ठीक है। और मेन अभी गुरु घासीदास जोड़ा जैतखाम के भी बारे में अभी बताए हूँ आप मन ला, देख सकत ह खूबसूरत से पूरा सीन ला भी बताए हूँ आप मन ला, बहुत ही अच्छा शानदार है। और कुछ इस प्रकार से नज़ारा है। और यहाँ पर मंदिर देखो गुरु घासीदास बाबा के, दू ठा शेर ऊपर में बैठे हैं कुछ इस प्रकार से। तो चलो अंदर चलथन, आप ला यहाँ के भी दर्शन कराथों मैं। अब ज़्यादा कुछ जानकारी नहीं है संगवारी हो, एकर पहले के जो कुछ भी जानता हूँ ओतका आप मन ला मैं दिखात हूँ। तो देख सकत ह कुछ इस प्रकार से यहाँ पर भी गद्दी है गुरु घासीदास बाबा के। ये देख सकत ह, बहुत ही खूबसूरत, शानदार। और यहाँ पर भी बाबा जी बैठे हैं अपन, ठीक है। जहाँ देखो तहाँ सादा ही सादा। सादा के निशानी बाबा, सादा के निशानी, ओ सादा के बाबा, सादा के निशानी। तो देख सकत ह संगवारी हो, जगह जगह पंखा भी लगे हे और यंग भी देख सकत ह, कुछ इस प्रकार से नज़ारा है सब तरफ। तो आप मन ला पूरा जानकारी देहूँ मैं यहाँ के, देख सकत ह। तो संगवारी हो, आप मन ला यहाँ के पूरा आप मन ला व्यू बताए, गुरु घासीदास के मंदिर है यहाँ के पूरा, ठीक है, जो कुछ रहिस गद्दी फद्दी, यहाँ दीप जोड़ा जैतखाम, जो कुछ सारा कुछ आप मन ला बताए हूँ। तो अब चलथन हमन अपन, देख सकत ह कुछ इस प्रकार से नज़ारा है इस साइड के, यहाँ जंगल साइड भी। तो यहाँ मिलही हमन ला चरण कुंड, अमृत कुंड और दो तीन ठो कुंड मिलही। तो चलो चलथन और आप मन ला दिखाथन। तो संगवारी हो, अभी फिलहाल ये रास्ता से भी हमन आए हन, देख सकत ह। तो यहाँ दो रास्ता है, एक अंग जाए के, एक अंग आए के। और यहाँ पर भी सामान बिक्री होत हे, जो कुछ नजर साजर। तो देख सकत ह, ये रास्ता से भी जात हन, आए के टाइम ये रास्ता में आना है। तो बहुत ही सुंदर नज़ारा दिखत हे, आप मन ला दिखाई देत होही, बहुत ही सुंदर। तो संगवारी हो, थोड़ा नीचे आए बाद यहाँ पर लिखे गए गेट में चरण कुंड, तो आप मन देख सकत ह चरण कुंड। तो पहली हमन ला चरण कुंड मिलही, आगे चलबो त। संगवारी हो, जहाँ पर चरण कुंड, अमृत कुंड हावे, वो जगह में पहुँच गए हूँ। तो कुछ इस प्रकार से यहाँ का सीन है, व्यू है, देख सकत हो आप मन, नज़ारा बहुत ही सुंदर। और यहाँ पर स्कूल के बच्चन बहुत सारा आए दर्शन करे बर। यहाँ देख सकत हो कतका ज़्यादा भीड़ है। और ये साइड भी देख सकत हो आप मन, बहुत ज़्यादा भीड़ है। तो यहाँ पर बोर्ड लगे, थोड़ा दिखाता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो लेफ्ट साइड में चरण कुंड और सीधा में अमृत कुंड, ठीक है, आप मन ला दिखाई देत होही। तो यहाँ पर जोड़ा जैतखाम भी है। तो ये देख सकत ह, यही है चरण कुंड, ठीक है, एला कहा जाथे चरण कुंड। तो चलो आप मन ला मैं दिखाथा चरण कुंड के पानी। और यहाँ पर बोर्ड में लिखे भी है, देख सकत ह चरण कुंड। तो चलो आप मन ला मैं दिखाता हूँ यहाँ का नज़ारा। और यहाँ पर देख सकत ह संगवारी, मैं पहले आ रहे हैं, बाकी नहीं है, सिर में रख के ही सब कुछ बताथे ये दाई है, ठीक है। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से चरण कुंड देख सकत ह, निर्मल पानी, खूबसूरत से नज़ारा, बहुत ही अच्छा। और यहाँ पर देख सकत ह सब झी चरण कुंड के पानी ला पियत हे और अपन दुख दरिद्र समृद्धि के लिए आते जाते। और यहाँ आप मन त पानी ले जा सकत ह भर भर के डब्बा में, ये देख सकत ह, पानी लेगत हे अपन अपन भर भर के। तो आप मन चरण कुंड के पानी ला भी अपन ले सकत ह अपन घर में और अपन यूज कर सकत ह, ठीक है। तो चलो मैं भी पानी पीता हूँ यहाँ के थोड़ा बहुत। तो संगवारी हो, अभी मैं चरण कुंड के पानी ला पिए हूँ, बहुत ही अच्छा लगे, ठंडा ठंडा, ठीक है, बहुत ही खूबसूरत है नज़ारा यहाँ के। तो थोड़ा ऊपर साइड चलथन, अब आप मन ला यहाँ के सीन दिखाथन। तो कुछ इस प्रकार के सीन है, आप मन देख सकत ह, बहुत ही सुंदर शानदार चरण कुंड, गिरौदपुरी के चरण कुंड। आप मन आहू ना तो जरूर दर्शन करहू चरण कुंड गिरौदपुरी के, ठीक है। तो यहाँ पर देख सकत ह संगवारी, कुछ इस प्रकार से नज़ारा है, बहुत ही सुंदर, अच्छा से, ठीक है, बहुत ही अच्छा है, सुंदर। अब का बोलो, जतका कहो, जतका मैं बखान करो, कम पड़ जाही। जतका भी गुणगान करो गुरु घासीदास बाबा के, ओतका मोर बर कम पड़ जाही। गुरु घासीदास बाबा बहुत बड़े, ठीक है। तो चलो संगवारी, चरण कुंड के तो दर्शन कर लेन, यहाँ के पानी भी पी लेन, बढ़िया से पानी पिए थे जो नहीं पिए। तो संगवारी हो, आप मन ला भी बतात रहे हो कि मुड़ ल छू के ही सब कुछ बताते थे दाई हा। तो देख सकत हो, अभी अपन बतात हे मुड़ ल छू के ही। सतनाम। बाबा जी ज्ञान बुद्धि सद्बुद्धि सतनाम का सब खालसा दे, सोचे काम मनोकाम पूरा होय, परेशानी परेशानी अष्टा कष्टा आधा बाधा शनि संकट सब। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, यहाँ पर लिखे गे हे अमृत कुंड। तो आगे मिलही हमन ला अमृत कुंड। तो यहाँ से गेट लगे हे अमृत कुंड के लिए। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पर भी कुछ ज़्यादा भीड़ लगे हे, सामान बिक्री होत हे जगह भी। और स्कूल के बच्चा मन भी आए हे, बहुत आदमी दर्शन करे। ओ भाई, देख लो, कतका ज़्यादा स्कूल के बच्चा मन हे, देख सकत हे, सब दर्शन करे आए हे बाबा के। गोड़ हाथ दुखत हे संगवारी हो, ठीक है, भीड़। और यहाँ पर बंदर देख सकत ह, बंदर देखे बर सब झी इकट्ठा हे जगह, ठीक है, कुछ इस प्रकार से। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुँच चुके हन अमृत कुंड। तो आप मन देख सकत ह, ये जगह अमृत कुंड कुछ इस प्रकार से, यहाँ भी पानी पिलात हे। आप मन आहा त पानी पी सकत हा, पानी ले जा सकत हा, अमृत कुंड के पानी। और यहाँ पर एक मंदिर भी है, देख सकत हा वहाँ पर गुरु घासीदास बाबा के। और यहाँ पर भी एक ठे जोड़ा जैतखाम यहाँ पर भी गड़े है और यहाँ पर मंदिर है। तो चलो थोड़ा मंदिर के आप मन ला दर्शन करात हा। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा गुरु घासीदास के गद्दी, यहाँ पर भी दीप जलाए गे हे बढ़िया से। जहाँ पर भी देखो गुरु घासीदास के गद्दी ही मिलही आप मन ला हर छोटे छोटे मंदिर में। तो चलो अमृत कुंड के पानी ला पीथन। तो संगवारी हो, आप मन देखे हो, पानी पिए हो, अमृत कुंड के पानी, चरण कुंड दो जगह के पिए हो, बाकी बहुत ठंडा लगत हे, ठंडा दिन एकर वजह से, ठीक है। तो थोड़ा दिखात हूँ आप मन ला कुआं के सीन अंदर के चरण कुंड के। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा कुछ इस प्रकार से नजारा है अमृत कुंड, और यहाँ पर बोर्ड में भी लिखे गए, देख सकत हा अमृत कुंड, ठीक है। तो बहुत ही सुंदर नजारा है जगह, कुछ इस प्रकार से नजारा। लोहा के बाड़ा बाड़ा लगे हे ताकि कोई अंदर घुस मत पाए। और एक झी बाबा जी ये जगह अपन पानी पिलात हे सब झी भक्तगण मन ला, ठीक है। तो चलो बने रहो, आप मन ला दिखात हन, दर्शन करात हन, मजा लेत रहो। तो संगवारी, फाइनली चरण कुंड, अमृत कुंड, अब सब जगह जतका भी गिरौदपुरी धाम करी सब जगह दर्शन करके आ गए हन। फाइनली अब खत्म हो गए, ठीक है। और अभी ग्राउंड 4 बज गए संगवारी हो, पेट में चूहा कूदत हे, खाना पीना भी नहीं खाए हन। तो हम फाइनली ये निकलत हन, देख सकत हो गेट ये जगह, ये देख सकत हो गेट। तो यहाँ से निकलत हन फटाक से, फाइनली पूरा देख के निकल गए हन। नया व्यूअर हो चैनल सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो फुल दबा के, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।